बिहार पुलिस भोजपुरी के दोहरा अर्थ वाला गाना पर सख्त हो गईल बा। पूरा राज्य में इ गाना सन के सार्वजनिक रूप से बजावे पर रोक लगा देवल गईल बा। पुलिस के कहनाम बा कि अइसन गाना एक ज्वलंत सामाजिक समस्या बा। इ महिला के सुरक्षा के खतरा में डालता और बच्चा सबके मन पर बुरा असर डालता। इ कदम अइसन समय में उठावल गईल बा जब अधिकारी सार्वजनिक स्थल पर अश्लील गाना के बढ़ते प्रभाव के रोके के चाहता लोग। उल्लंघन करे वाले के खिलाफ सख्त कार्रवाई के चेतावनी दे गईल बा। राज्य पुलिस मुख्यालय के ओर से जारी एक सर्कुलर में सभी आईजीएस, डीआईजीएस और रेलवे पुलिस के ऐसन गाना सार्वजनिक रूप से बजावे जाए वाला के खिलाफ कार्रवाई करे के निर्देश दे गईल बा। इस सर्कुलर 9 मार्च 2025 के नुकुल आहूजा की ओर से प्रकाशित कल गई रहे। पुलिस के कहनाम बा कि पूरा राज्य में एक विशेष अभियान चलाई जाई और इ अभियान में उन लोग के पहचान कल जाई जौन ऐसन गतिविधि में लिप्त बा लोग और अश्लील और दोहरा अर्थ वाला भोजपुरी गाना के बढ़ावा देता लोग। सर्कुलर में समाज पर इ गाना के प्रभाव पर चिंता व्यक्त कल गईल बा। आया में लिखल गईल बा जब महिला सार्वजनिक स्थल, समारोह, बस, ट्रक और ऑटो रिक्शा में ऐसन अश्लील और दोहरा अर्थ वाला भोजपुरी गाना सुनेला लोग तो शर्मिंदगी महसूस करेला लोग। पुलिस ये भी कहतिया कि ऐसन गाना असुरक्षित माहौल बनावता। सर्कुलर में आगे कहल गईल बा कि कभी कभी जब ऐसन गाना बाजेला तो वो असुरक्षा भी महसूस करेला लोग। ऐसे संबंध में निर्देश के उल्लंघन करे वाला के खिलाफ सख्त कार्रवाई कईल जाई। ऐसे सार्वजनिक स्तर पर ऐसे गाना बजते हुए पकड़ला पर के भारतीय न्याय संहिता से संबंधित धाराओं के तहत कानूनी कार्रवाई कईल जाई। इ मुद्दा बिहार विधानसभा में भी चिंता के विषय बनल रहे। कांग्रेस विधायक प्रतिमा कुमारी 2 साल पहले ऐसन मामला के उठैले रही। वो फिल्म और सोशल मीडिया पर अश्लील भोजपुरी गाना के बढ़ावा देवेला पर कार्रवाई के मांग कैले रही। मांग पर प्रतिक्रिया देते हुए राज्य सरकार आश्वासन दिले रहलन कि अश्लील और दोहरे अर्थ वाला भोजपुरी गाना बढ़ावे देवेला के खिलाफ सख्त कार्रवाई कईल जाई। होली के त्यौहार नज़दीक आवे के साथ ही पुलिस के कार्रवाई तेज होखे के उम्मीद बा। ई कार्रवाई महिला लोग के सुरक्षा और बच्चा सबके मानसिक स्वास्थ्य के ध्यान में रखकर कईल जा रहल बा। पुलिस के मानना बा कि ऐसन गाना समाज में गलत संदेश देवेला। ए गाना युवा पीढ़ी के भी भटका सकता। एला ए पर रोक लगावल जरूरी बा। ऐसे समाज में एक सकारात्मक माहौल बनी। ई अभियान सभी जिला में चलावल जाता। पुलिस आम लोग से भी सहयोग की अपील करता। अगर केहू ऐसन गाना बजते हुए सुनता तो तुरंत पुलिस के सूचित करी। अपने के जानकारी गुप्त रखल जाई। पुलिस के भी कहनाम बा कि इ अभियान के मकसद भोजपुरी भाषा या संस्कृति के अपमान कईल नइखे। मकसद सिर्फ अश्लीलता और दोहरे अर्थ वाला गाना के रोके के बा। अच्छा और सार्थक भोजपुरी गाना के बढ़ावा देवल जाओ। एकरा से भोजपुरी भाषा और संस्कृति के सम्मान बढ़ी। ई वीडियो कैसा लागल जरूर बताई। लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करी।